श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ओम श्रीं नम नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी चैत्र नवरात्रीचा चौथा दिवस समर्पित आहे देवी कुष्मांडाच्या पूजेसाठी साधनेसाठी देवी कुष्मांडा नवनिर्मितीची देवी मानली जाते कुठल्याही नवीन कार्याची जर सुरुवात करायची असेल तर देवीच्या या मंत्राचं पठन श्रवण अवश्य करावं ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय य नमः ॐ देवी कूष्माण्डाय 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 नमः देवी कूष्माण्डाय नमः ॐ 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 देवी कुष्मा ष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय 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 नमः पं देवि कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय य नमः ॐ देवी कूष्माण्डाय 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 नमः देवी कूष्माण्डाय नमः ॐ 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 देवी नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय य नमः पं देवि कूष्माण्डाय नमः ॐ देवी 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 नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय य नमः ॐ देवी कूष्माण्डाय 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 नमः देवी कूष्माण्डाय नमः ॐ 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 देवी कुष्मा कुष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय नमः ॐ देवी कूष्माण्डाय ऐ नमः ॐ देवी कुष्मांडा